गोयच्या कनेक्टिव्हिटीक मोठी चालना दिवपी एक महत्वाचो निर्णय म्हणजे बेंगलोर मडगाव वंदे भारत एक्सप्रेसीक मंजुरी. बेंगलोर सारख्या IT आणि व्यावसायिक शहराक गोयचो थेट वेगवान आणि आधुनिक रेल्वे जोडप हे एक मोठे पाऊल मानले जाता. या नव्या सेवे लागून प्रवाशांक जलद, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाचो उत्तम पर्याय उपलब्ध जातलो. देशातली अत्याधुनिक वंदे भारत सेमी हायस्पीड रेल्वे सेवा जी मेक इन इंडिया अंतर्गत विकसित केल्ली आसा ती आधीच मुंबई मडगाव मार्गार सुरू आसून तिका प्रवाशांकडल्यान उत्स्फूर्त प्रतिसाद मेळ्ळा. आता बेंगलोर मडगाव मार्ग सुरू जाल्यार कर्नाटक गोवा दरम्यानचो प्रवास लक्षणीयरित्या कमी जातलो. या निर्णयाचो थेट फायदो पर्यटन क्षेत्राक दिसून येतलो. विशेष करून वीकेंड टुरिझमाक मोठी चालना मेळटली आणि बेंगलोर सावन येवपी पर्यटकांची संख्या वाढपाची शक्यता आसा. तशेंच IT, स्टार्टअप आणि व्यावसायिक क्षेत्रांतल्या लोकांक प्रवास बरो सोपो आणि कार्यक्षम जातलो. एकंदरीत या नव्या रेल्वे सेवे खातीर गोयच्यो दळणवळण, पर्यटन आणि आर्थिक विकास नव्या टप्प्यांकडेन वळटले. या निर्णयाबद्दल मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार मानला. तुम्ही पळयतात GNH.